क्या कही दे आगा कही दे मोर नाटा राधा बड़ी तुमर आगे कही देली मोर नाटा राधा बड़ी तोर आगे कही देली जानी जानी मामा कते को होबारो बा होय गो ढोलिया मामो ये मोर ढोलिया मामो बड़ा होशियार बार बार ना पत्र से बहुत राग लगसी मामो गो ऐसा कुछ परीक्षा करोगा काम बोले तुम्हें मते तुही लोग आसी के पूजा मारो कि कोई राग रश्मि दे हेले नहीं ये नहीं हो ना हो राग नहीं हो बाकी हेडे जने पीटू छ तमर दे हेडे घा पीटले केनता हबा मैं पीटी पूछे देखिया राग नहीं हेटा पाप नहे से पीटो वाला तो नहीं कोई तुम्हें है ना मामो गो ई मर झुड़िया मामो बड़ा होशियार कितना पचारा बारंबा ए मोर कुल्फी रानी बबीर मां तते मामो गो ये मोर नाटा राधा बड़ी ये मोर ढोलिया मामो ये मोर ढोलिया मामो ये पकारा बारुबा होशियार ये पकारा बारुबा मामो सुन लो भात मरना हाँ बाप रे कितना पुतला तो गमाओ एंता काय ಏನನಿ ರಾಧಾ ಬೋಡಿ मोर नाम ढुलिया ममग सुन इ जुगे जुगे मामो मोही गो होई अछि मातिमा मामो गो जे केतेटा जुग আছে বললো হয় केतेटा छोटा काना मिसाणो हां कोटाणो हां हरणो हां गुणनो हां गोसागु लोसागु तमरा बुआर मूड का मोर बुआर मूड এটা বলি যুগ आगा मानो जगाने को जुगा केता আছে मुई खाता ने मानर मानर गुना हो आगा मानो ओ जुगो चारटा আছে গো মানো কেন কেনটা সে সাতটা जुगो আছে हां राइट हां एक नंबर इधर गुड मोर तो संबलपुर से मोर बंधु आसी छन खास करी प्रोग्राम देखावा लगी से बंधुंकर चला पथरे सर्वदा पुष्प वृष्टि हो बोल आनंदे को आर बनी जो आका बकरी घनसर करो का बोले तमर बहनी माने केतेटा तमे केते नंबर से माने केन केन न रहले ताकर ना कहना से बंधु तो हंता बोली नहीं पचरे तुम्हें तो जिन से पचरो छ मैं को मुझे आगा काना ए बंधु तुमर केते देचो में नहीं दीजिए भाग्य यार दिके देइथिलो खाली मानो गो ई राधा बोली मोर नाम
ଯୁଗ ଆସିଲେ ବନି ବାହୁ ହଁ ହଁ କେତେଟା ଯିବ ଆସିବାଲ ଏନ୍ତା କାଁ ଏତେ ତ ଆଜ ଘରେ ସତ୍ୟ ତ୍ରେତୟା ପରେ ଦ୍ୱାପର ଯୁଗ ଆସିବା ଦ୍ୱାପର ସଭା ଏ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ମୋହି ପଦ୍ମ ବନୁ ଗେଲି ଜନ୍ମ ବୃଷଭାନୁ ମୋର ପିତା ଗো ଇ ରାଧା ବୋଲି ମୋର ନାମ ଇ রাধা বলি মোর নাম ধুলিয়া মামু দশরা যুগে যুগে মামু মুখিল হইয়াছি অবতরা ନନିଲୁ ତ ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ମୁଇଁ ବୃଷଭାନେ ମତେ ପଦ୍ମବନ ଧରି ଆଣିଛି ପ୍ରକୃତିରେ ଦେଖବାକେ ଗଲେ ଜନ୍ମିତ ବାପା ମା ତ ହଉଛନ୍ତି ସୁପକ ଏବଂ ସୁପ୍ରଭା ଯେ ସୁପକ ସୁପ୍ରଭାଙ୍କୁ ବନ୍ଧ୍ୟା ଦୋଷ ଲାଗିଥିଲା ଯେ ତେଣୁକରି ତାଙ୍କର କଳରେ କୌଣସି ସନ୍ତାନ ଜନ୍ମ ନେଇଗଲେ ଯେ ଦିନେ ସନ୍ତାନ ପ୍ରାପ୍ତି ଲାଗି ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ଏବଂ ଆମେ 12 ଗୋଟି ଭଗ୍ନୀ ଜନ୍ମ ନେଲେ 12 ଗୋଟି ଭଗ୍ନୀ ତାଙ୍କ ନାଁ ମାନେ କଣ ନା ହଁ ତାଙ୍କ ନାଁ ମାନେ ଏ ନାମ କହିଦିଅ କଣ କାଣ ମୁଇ ହାତ ବଲେ ଲା ଖାଇଥିଲି ହେରିଲେ କହିଲି ହଁ ତମ ନନି ସମ୍ପର୍କରେ କାଣ ଲାଗବ ସେ ପୁରା ଦେଇ ଇସ୍ତାର ଖବର ଢେଲା ହାତ ଆମର ଧାନାଇ গো কেডা এ গম তোমার সা তোতে কাম বলছ ওর সালি ঠিক কহু সালি তো আধা ঘর বালি আনি কেনতা রে গো মামু তোমার ভଉଣୀ ମାନଙ୍କର ନାଁ ହଉଛି ସମୟ ତ ଆକି ପଲାଗ ନାମ ଶ୍ରଦ୍ଧା ସତୀ ଖ୍ୟାତି ଭାନୁମତୀ ଇନ୍ଦୁମତୀ ତାରାକାନ୍ତି ଆଭା ଭିନ୍ନ ପ୍ରଭା ନିଶାବାଳୀ ରୁଦ୍ରାଣୀ ବିଷ୍ଣୁପ୍ରିୟା କାନ୍ତା কেনতা କାଣ কেনতা বলে କା ବୋଲିଲ কান্তা କା ବୋଲି আগা নাম মোর বহুনা হচ্ছে কান্তা তোর বহুনা হচ্ছে কেনতা মামু গো সমস্ত সান গো মোর বহুনা হচ্ছে কান্তা গো কান্তা হবি কান্তা বি হোপা ମାମୁ ଗୋ ତ ସେ ମୋର ଭଉଣୀ ମାନେ ବୃଷଭାନୁ ଏଟା କା କରିଛନ୍ କେତେ ଜଣକୁ 2-3 ଜଣକୁ ବିବାହ କରିଛନ୍ ଅନ୍ୟ ମାନେ ଅବିବାହିତା ହୋଇଛନ୍ ମାମୁ ଗୋ ତ କା ହେଇଛି ଗো ମାମୁ ଶ୍ରଦ୍ଧା ଯେ କି ହଉଛି ମୋର ବଡ଼ ଭଉଣୀ ସତୀ ଖ୍ୟାତି ଭାନୁମତୀ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବ ଇନ୍ଦୁମତୀ ଅବିବାହିତ ଅଛି ତାରାକାନ୍ତି ଆଭାକୁ ଛାଡ଼ିଦେଲେ ଭିନ୍ନ ପ୍ରଭା ଅବିବାହିତ সতেরো মামু গো তাকে সব বিয়া হইছ হয় মঝিরে গুটে গুটে রহি দিছন থমকে কানা কইমি গো মামু আম গুটে ছাড় রহিত কি গান্ট জীবন হয় হয় জীবাটা জীব হ্যাঁ নেই বি ছাড়বি হ্যাঁ হেলে চটনি দিতে দিও গে কানা এ বাবু দেই কানা বাবুরা এ বাবু কাই হেলালো এটা খালি চিনি না উঠিছিল মোর কথা কেটা বলে নি বুঝল না গায়মা সম্বলপুরি স্যার শিওর গায়মা চটনি দিকে দি হেলে মজা লাগাবো বাসি হেন তাকা মামু গো ସେହି ଜଗଦୀଶ ଏବଂ ସୁଶୀଲାଜ୍ଞାଙ୍କର ସର୍ବରିଷ୍ଟ ଖଣ୍ଡନ ହୋଇ ତାଙ୍କର ଜଳାପଥରେ ସର୍ବଦା ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି ବୋଲ ଆନନ୍ଦ ଏକ ବାର হরি হরি বল ଆଉ ବାର ଏକ ବାର ଏ ନନି ନନିଲୁ বকলিলো ଆମ ଘରେ ଚଟନି ମାଗୁଛନ୍ତି ନା বড় চটনি খাওটা ଦେଇ ଦିଅ ନେଇଛି আগা মামু চটনি বাটি তুলু যে কা করব গো মামু
সে সরি দিয়েছে সরি যাইছে গো সরি দিয়েছে বলে একজন কিনারে রখি দিল কিনা হালে দিয়ে চাটনি দিকে আগা বাবু কামি কাটা সে কিনা কুকুর চাটি দেলা গো কেন রে সে বাড়ি पर পকে দিতে এ কিনা সিনা কুকুর চাটলা হয় একজন সিলা বাটি দিল সিল লাগা থেকে দিল আগা বাবু হ্যাঁ এ সিলাটা তো সুখী কিনা থাপড়ে ই যাইছে গো খবরে গলে বিঠুলা মামু গো ই রসিয়া রে মুই কায়ে দোষে করিথিলি মুই পিরতিকে ভুলি গেল তুই মামু গো গীতকে খাস করে কাহি দেলা জানিস মামা মোর গোটে বহেনটি यूट्यूब से कमेंट करी थी गीत के गावार लगी भी मामा गो रसिया रे হাতে হাত রক্ষী করি করিছিল ক্রিয়া জীবন থিবার যাকে বাবু নেই যাই দরিয়া
কায়লা জীবন জীবন হতিছিল কেনতা আমার কথা কায়লা পিছনে নেই বুঝু নানি গো ସେହି ରାନୁ ଏବଂ ତାଙ୍କର ଦୋଲଦିଲିସ ଭାଇ 50 ଟଙ୍କା ଭାରତୀୟ ଶୂନ୍ୟ ମୁଦ୍ରା ପ୍ରଦାନ କରିଛନ୍ ତେଣୁ କରି ସେ ରାଧାକୃଷ୍ଣ ତାଙ୍କର ଉତ୍ତରତର ଉନ୍ନତି କରନ୍ତୁ ଭଲ ନନ୍ଦୀ କବାରେ ଆଉ ବାରି କବାର କାହିଁ ହେଲା ଲୋ ଏ ବାବୁ ମୁଇ ବିয়া ହନି ନା କାଣା মান কেন গো আগো এটা আমার ম্যানেজার দেখো এটা আমার ম্যানেজার ভিডিওটা দেখো তুমি তো খাবো আরে কচা শিখলা হয় গো মামু গাও মামু গাও পিলা বর কা করো সব তামিলনাড়ু পলাউছ ମାମୁ ଏକା ଆମର ମ୍ୟାନେଜର ଆଜ୍ଞା ମଧ୍ୟ ଆସିକିରି କିଛି ଟଙ୍କା ପ୍ରଦାନ କରି ରାଧା କଳାର ସମ୍ମାନ ରକ୍ଷା କରିଛନ୍ ଆଜ୍ଞାଙ୍କର ଜଳାପଥରେ ସର୍ବଦା ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି ହଉ ବୋଲା ନନ୍ଦୀ କବାର ଆଉ ବାରି କବାର କାହା ବୋଇଲା ଲୋ क्या बाबू कोई बियाह हमी ना ହଁ କନ ଶୁଣା ତଳୁ ଏ ନନି ଇଆଡ଼େ ଶୁଣଲୁ ତମର ବୟସ କେତେ ହେଇଛି ଜାଣୁଛ मैं क्या बोला चूल्हा पुरी के सत्तर कर देना को कहता मामो गो क्या बोल साल चुका मैंने खद के दीदी का चुआ पाले मगो आगा मामो मोर बो मतलब काम नहीं जाने वाली के लिए हम ताको अच्छा माँ को ऐसा करो सिकी जगह माँ को नहीं पर को मामो को मैं भाद्रा भी जानी छे तू जानी जानी छे पराबी जानी छे लता बची जानी छे मामो को मैं लाइन माने भी जानी छे ना କାହା ହେ ମରୁଛଲୁ ହେଟା ମାନେ ଗୋଟେ ଗୋଟେ କାମ ଶିଖିଛେ ଦେଖୁଛ क्या बाबू ମାମୁ ଗো उल्थर मार देखी गिरिल मार देखी गिरी कुंठ चटला ने का मागो ए ननी बाबा के मर सोनो नीलो डबगलता आसतरो कहने आस तमे जान केन कथा भल केन कथा खराब बड़ा किछि न सुर पाइबा के बेडी नारा बाबू काहे हला ये ब्याह में करो मैं मोरा खाई की नहीं मोर मिलो आज मोर कथा पहला सुनो का को करे सुनबो तो हाय ये मोर सोनो नीलो लबगलता ये मोर गेले ई बनिलो गजम फुता नंगा सुनु थबेरी मोर कहला कथा सुनु थबेरी मोर कहला कथा ये मोर गेले ई बनिलो गजम कुता सुनु नीलो लबगलता ये वो देखा के प्रोग्राम ठीक है मामो को अरे बकार कालिलो नहीं गबो मोरी ए बाबू कहला যদি কার সঙ্গে কথা বলতে টিকা নেই হেব বলে কা বলবে জানিছ का बोले रे আগো এ ঘরের ভাষা মুখ খুলে না দিছি বলবে एंता नहीं से बोले কেন কাছে कॉल कली गला कहबे কা বলবে मोल मोली गला कहबे और लखड़ी तालो लखड़ी
भी तो कुछ है ध्यान से सुन लो राधे राधे खासी जिए लो जे नारी बालू दासुए ছাড়রি করবে हाँ हाँ হ্যাঁ ছাড়রি হবা सत्य का ननी लो ए ननी राधे राधे खासी जिए लो जे नारी बालू दासुए सब बेले मुकुला का सलो असंगत पिंधिला बस ननीलो ये ननी तम तम तलिता बनिलो हलो है जनित ननी जुहरता कुशिराम कहे जुहरता कुशिराम कहे असुभयिता करने को का चाकरी पुलिस नहीं तोर पिंगा के देखी कि पुलिस चाकरी देवे मामू का हां मैंने मेरा चाकरी अरे मेरे पुलिस चाकरी को जब बोलबार हुनकार है वो ए मोसान घाट जुगु जुगु जीवन नहीं जाए नागाना दादा पुलिस चाकरी बोलसो गो क्या ए होगा हुनकार न हबू ए काका पढ़ावे बोले अरे पढ़ावे बोले हां जाने तो नहीं सिकित है गो ननी ए ननी शासन को दिले तो सेना भी रखिया नहीं करे আমার যাও ছোড়া গো সতরং কৃষ্ণ রায়